बस एक साल की बात और रही है, फिर जॉब लाग जाऊंगी किते न किते, फिर आपां शादी कर लेंगे। तू टेंशन ना लेवे, बढ़िया अपनी मेहनत कर, पढ़, क्यां बात की भड़क ना लेवे तू। टेंशन तो है, बिना जॉब लागे माँ शादी खातर माने ना गी, और फिर लव मैरिज, वो तो बहुत मुश्किल हो जाएगी मेरे लिए। तो मैं सपोर्ट तो करण लाग रहा था ना, तेरे पे कोई दबाव थोड़ी है, आराम तै पढ़ लिख। हाँ, बस वही तो, और आपने भी बेरा है, शादी की तरफ तो मेरा ध्यान भी ना जाता, पढ़ाई पे इतना फोकस रहे, टेंशन रह जाए बस। अरे पागल, मैं किते भाग थोड़ी रहा हूँ, तेरे धोरे तो हूँ। चलो, बेरा है के मैं टाल भी कर दूँ जॉब की, और आपने बेरा है, भाई ना, पापा ना, माँ का नू रहे, अगर सरकारी नौकरी लागी तो ही माँ का सहारा बन सकूँ हूँ ना। सासरी अपनी कमाई में तै कित पीसे देण दे हैं, थमने भी बेरा है। तू टेंशन ना ले किसे बात की, तू माँ का सपना पूरा कर, और मैं भी नू चाहूँ तू नौकरी लागे। बिल्कुल, माँ का सपना मैं ज़रूर पूरा करूँगी। और फिर सबसे बड़ा फ़ायदा अपना ही है, अगर मैं नौकरी लाग गई तो माँ बिल्कुल भी टाल कोन करेगी ब्याह की, कहंदे ए कर देगी, नू भी ना बूझेगी छोरा के करे है, के ना, के जात है, कुछ ना पूछेगी। और उससे पहले तो बहुत मुश्किल है। जब भी तो मैं तेरे तै कहूँ हूँ, तू पढ़ाई लिखाई पे ध्यान दे। ठीक है, चलो, बहुत लेट हो जावांगे नहीं तो। चल। बेरा ना सारे। हे भगवान, एड़ो, ओ, चाय बना लूँ हूँ। माँ भी नहा ली है इबे तो। एक काम करूँ, पहले माँ ने बुला ल्याऊँ घेर में तै, आए पीछे ही बना लूँगी माँ के। माँ, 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 ए माँ उठ ने, के हो गया तेरे? माँ, के हो गया माँ के? माँ, माँ, ए माँ उठ ले ने, के हो गया तेरे? भाई धोरे फोन करूँ। हेलो भाई, जल्दी घेर में आ जा, बेरा ना माँ के के हो गया, बोलती ना, बेहोश पड़ी है, जल्दी आ जा। माँ। माँ, के बात हो गई? किस बात की टेंशन ले रही है तू? तन्ने बेरा तो सै बेटा, बीपी तो हाई रहवै सै मेरा। अर बेरा ना के होया, गोसे पलटू थी अर उठ गया बेटा दर्द। भाई, डॉक्टरां ने तो कती माँ का काम बंद कर दिया और खून भी जमा गाढ़ा बता दिया माँ का। फिर के हो गया तो? तू कर लिए घर का काम। माँ, कोई जरूरत कोनी तन्ने घर का काम करने की। किसी बात करे बेटा, आखिरी साल है इसकी पढ़ाई का, दे लेण दे पेपर, अर जिसा होगा मैं कर लूँगी। अर बेटा, तू भी सोच ले अपणे बारे में, कोई छोरी देखूँ, तेरे मामा ने कहूँगी, ल्या, ब्याह करूँगी तेरा ही। हाँ माँ, ठीक कहवै है, ब्याह कर दे तू भाई का, सारी ये टेंशन दूर हो जाएंगी। के सारी हाण ब्याह कर दो, ब्याह कर दो? ब्याह करना कोई समाधान है के? बेटा, ब्याह ही समाधान है। ब्याह कर दूंगी तो बहू आ जाएगी ना, सारा घर संभाल लेगी। और के भाई, ठीक कहवै है माँ, क्यों ना हाँ भरता तू ब्याह की? और वो भी मेरी पढ़ाई भी खराब ना होएगी और आपां ने माँ की भी टेंशन ना रहेगी। माँ, तू टेंशन ना ले, घर का काम मैं कर लूँगा सारा। हाँ, कर लेगा तू घर का काम, रोटी तो तू घाल के खाता कोनी आप तै। देखिए माँ इसने। के बताऊं बेटा, थारी बात मेरे ए को समझ में आंदी ना, क्यों जिद हो तम। अर तेरे ते एक कही है मन्ने, वो सोच ली तू उसके बारे में, ठीक सै? तू चुप हो जा, कई बार हो गए तन्ने बकवास करते ने। अर माँ, तन्ने कोई टेंशन लेने की जरूरत नहीं मेरे ब्याह शादी की। के बात? मैं चिंता नहीं करूंगी, तेरा बाप करेगा, तू ऊपर बैठा, आके उतर के आओगा। ए बेटा। माँ, इब टाइम कोनी ब्याह ब्यूह करण का। मैं मर जांगी जी पाछे कर लिए, अर पाछे कोई प्रथा भी ना करेगा तेरा। अर छोरी कानी भी देख बेटा। तू तो सोच माँ तू सारी आडी बतलावै। आडी बतला ली, ब्याह की कह दी तो आडी होगी के बेटा? मेरी इसी हालत रहवै है, दे दूसरे पड़या है यो अटैक। अर अगली बार है ना, के बेरा भगवान अपणे धोरे बुला लेगा। कौन है थारा भाण भाइयां का, हैं? सोच के देख बेटा, कोई किसे का कोनी हुंदा चाचा ताऊ। माँ, तू आज ही ब्याह करके ल्याओगी के, मन्ने नू बता, थोड़ा बहुत टाइम दे। ठीक सै बेटा, 10 दिन ले ले, 20 दिन ले ले, महीना भीतर तेरा ब्याह पक्का करूंगी। फिर या छोरी भी ब्याहणी है बेटा। कोई ना माँ, मर्जी है तेरी। मर्जी के हो थी, मन्नै अपने फर्ज पूरे करणे हैं। काल नै न्यू कह देंगे, बाप सिर पै कोन था अर औलाद का किम्मे भी ना होया। लोग मन्नै ताने देंगे बेटा, सोच के देख। ठीक सै तो माँ, मैं जाऊँ, सोच ले। पूजा, समझा अपणा भाई नै बेटी। अर बेटी, मैं न्यू ए कहूँ थी, तेरा मामा है ना, न्यू कहता दोनों बालकां कट्ठा ही कर ले। बेटा, तेरे खातर भी छोरा देख दूंगी मैं, ठीक है ना? अर मन्नै मेरी गोली ल्या दे बेटी। अर तू हाँ। लोट जा, आराम कर ले। हाँ, न्यू आया, पाणी ल्याइए जा। ठीक। प्रिया, तेरी पढ़ाई ठीक चाल रही है बेटी? माँ, इतनी चिंता क्यों करया करे तू? पढ़ाई एकदम बढ़िया चाल रही है, अगर नौकरी लागूंगी, देखिए तू। बेटा, मैं भी न्यू बाट देखूं हूँ, पढ़ लिख के ना तू नौकरी लाग जा, फिर मैं तन्नै ब्याह दूंगी। चाले होगे माँ, नौकरी लाग के पाछे ब्याह करवाऊंगी मैं। पागल ना बने तू, उसतै पहले ब्याह कोनी करवाऊं। मैं समझूं हूँ तेरी बातां नै, स्याणी हो रही है। मैं भी न्यू सोचूं हूँ, मेरी बेटी पढ़ लिख के नौकरी लाग जा अर मैं तन्नै ब्याह दूंगी। देख, स्याणा बालक की माँ बाप नै चिंता होया करै, अर तेरा बाप सर पर नहीं है बेटा। मैं न्यू सोचूं हूँ, मैं अपणे इन हाथां तै तन्नै ब्याह दूं, बखत का कोई बेरा नहीं पाटता बेटा। माँ, तू इतनी ना घबराया कर, अर मन्नै तेरे तै कह दी ना, नौकरी लागे पहले मैं ब्याह करवाऊँ ए कोन्या, चाहे मन्नै कितने साल लाग जाओ। बेटी, नौकरी तो तू लाग ए, मन्नै विश्वास सै पूरा, अर मेहनत करण लाग रही है। फिर न्यू देखी, मैं के तन्नै कुंवारी राखूंगी, ब्याहणी तो सै मन्नै तू। हाँ, मैं समझ गई, तू न्यू कहणा चाहवै है अक बेटी तावली तावली मेहनत कर अर नौकरी लाग जल्दी से, नौकरी के चक्कर में तन्नै घर नै कोनी बिठा सकती, मैं न्यू कहती होगी। हाँ। माँ, कोई बड्डी बात कोनी, सरकारी नौकरी लागे पीछे ना तो कोई उम्र देखेगा, ना कोई गुण पूछेगा, कोई किम्मे ना बूझे, ब्याह के ले जांगे अगले। ना बेटा, आजकल के करै हैं, आधार कार्ड डिटेल सारी कढ़वा ले हैं, उसमें उम्र तो दिखै ए है। माँ, वा बात कोनी कहंदी मैं, सरकारी नौकरी छोटा मोटा टैग थोड़ी है, कितना लोभ रहे लोगां नै पीसां का। क्यों कोई जानबूझ के दाएं बाएं की इंक्वायरी करेंगे? कदे भी ना करें। फिर ये तेरे काके ताऊ न्यू कहण लाग जांगे, सुवासण होगी छोरी, उम्र तो जाण लाग रही। माँ, एक बात बता, बाबू मरे पीछे कोई भी काका ताऊ अपणे काम आया है? कदे कोई बाहर ना झांक के न्यू भी ना बूझ के गया अक दोनों माँ बेटी थामनै किमे दिक्कत है, कोई परेशानी है, कोई मदद चाहिए, कदे कोई बूझ के गया है? कोई कोनी फिर आया। तू उनके बारे में क्यों सोचै है माँ? कुआं में गेरूं उन्नै। बस मैं बेटी अपणी इज्जत नै देखूं हूँ। तेरा बाप एक समाज में बैठा करता, अर तेरा बाप की इज्जत देख रही हूँ बेटा। माँ। अर प्रिया, बहुत बढ़िया ब्याह करूंगी तेरा मैं। माँ, मेरी बात सुन, तेरी बेटी नै ना तो कदे कोई गलत काम करया अर ना करै। अच्छा, एक बात बता, इतनी साल होगी मन्नै कॉलेज जाती नै, अकेडमी भी गई हूँ, कोचिंग में भी गई हूँ, आज तक कदे तेरे घर नै उलाहणा आया है अक तेरी बेटी इस रास्ते चाल के गई है? ना, उलाहणा ना आया अर ना उलाहणा आवेगा। बस तो माँ, तू आगे भी भरोसा राख, मैं कोई उलाहणा कोनी आण दूँ। अर देखिए तू, टाइम आण दे, तेरी बेटी तन्नै किसे चीज की चिंता कोनी करण दे अर ना किसे चीज खातर परेशान होण दे, सब ठीक कर दूंगी। बेटा, उम्मीद तो मन्नै तेरे पर बहुत घणी सै, अर मेरी बेटी सारे ख्वाब पूरे करेगी। हाँ माँ, जरूर करूंगी, अर ना तेरी उम्मीदां नै तोड़ूं, तेरी उम्मीदां पे मैं खरी उतरूंगी। हाँ बेटा। इब कई देर होगी माँ, बातां तै पेट ना भरे, भूख लाग रही जोर की। आज मैगी बना दे प्लीज माँ, आज खा लेण दे। और कितने दिन हो गए तू खाणे ना देती। देख, खीर बना राखी, हलवा बना राख्या है, अर शाम नै मैगी बना के ना, अर मेरी बेटी नै खुआ के सुवाऊंगी। ये मेरा मैगी खाण का जी कर रहा है, मैं खीर खाऊं ए कोन्या। खीर फ्रिज में धर दे, खीर खाऊंगी मैं रात नै ठंडी होए पीछे। ओहो। अर हलवा तो मैं भी ना खाऊं, मेरा जी घबरावेगी तै। एक पैकेट बना दूं? हाँ, पूरा। सारी खा जा। खा लूंगी, मिर्ची ना गेरिए। ना, कोनी गेरूं। माँ, तू छत पर के करण आई है? सुणै है तू, कितने रुक्के मार लिए नीचे। सोच के देख बेटा, तू आड़ै लाग रहा फोन में। अर मैं न्यू कहूं थी बेटा, ब्याह तो करणा ही पड़ेगा इब तेरा। कोन्या मेरी हिम्मत काम कुम करण की। माँ, थोड़ा सा टाइम दे दे मन्नै, पाछै कर लूँगा मैं। बेटा, 20 दिन मांगे थे तन्नै, महीना हो गया, सोच के देख तू। अर एक और किमे बात हो तो मन्नै बता दे तू, माँ के साथ मैं तेरी दोस्त भी हूँ। माँ, ले तू बूझै तो मैं बता दूँ। मेरे कॉलेज में एक छोरी पढ़ै मेरे गेल्या, अर मैं उस तै घणा प्यार करूँ। कोई बात कोनी तो बेटा, बात कर ले उसतै ब्याह की। अर उनका घर में कौन कौन सै, अपणी जात की सै, मन्ने कोई दिक्कत कोनी इन बातां की। माँ, इब कौन देखे जात बिरादरी, बाकी यूं भी अपने जात की है। चलो, बहुत खुशी की बात सै। फिर उनका घर में किस तै बात करनी है, तू मन्ने बता दे। ठीक सै, मैं आज कर लेता हूँ उनतै बात, हाँ। तो फिर मैं थारी बात करा दूंगा फिर उनतै। या बात थी तो पहले ही बता दे बेटा, इब ना कदे का ब्याह कर देंदी मैं तेरा। माँ, ब्याह की तो इब हमने सोची भी ना है। वा भी पढ़े है, मैं भी पढ़ूँ हूँ, उसने भी नौकरी लागणा है अर मन्ने भी। बेटा, उसने तो जरूरत के है नौकरी की, क्योंकि तेरा बाप अपणा भतेरा छोड़ के जा रहा सै, अर अच्छा भी काम चालण लाग रहा आगे भी। रही तेरी नौकरी की बात, ब्याह पाछे तू भी पढ़ सके है, अर तेरी किताब थोड़ी खोसेगी। ठीक सै तो माँ, मैं आज उसतै बात कर लूँगा, अपणा घरां बात कर लेगी आज वा। ठीक सै बेटा। आजा, चल, चलांगे। अच्छा। देख प्रिया, तू मन्ने इस मारी बुलाई थी कि मन्ने तेरे तै शादी की बात करनी है। शादी की बात करनी है? हाँ। पर ब्याह के बारे में तो अपनी बात हो रही है, इबे 2-3 साल का टाइम है अपने धोरे। टाइम तो है, पर माँ की तबीयत घणी खराब रहण लागी। तो यार, माँ की तबीयत खराब रहण लागी तो ब्याह कोई समाधान थोड़ी है, कोई सॉल्यूशन थोड़ी है। सॉल्यूशन तो किम्मे कोन्या, बाकी सारे माँ बापां के सपने हैं कि उनके बाळकां के ब्याह उनके आँखां आगे हो जाए। मानूं मैं या बात, तो आप नू कर ल्यो, मन्ने मिलवा द्यो माँ ती, घर में सब तै मिलवा द्यो, सबने बता द्यो, फिर नू है सब्र हो जाएगा माँ का भी, फिर तो रुक जांगे साल 2 साल। अरे पागल, मन्ने घरां बताई जब तो मन्ने उरे बुलाई है। अच्छा, मतलब माँ तै आपने बता दी मेरे बारे में? मन्ने माँ तै सारी बात बता दी। लेकिन आप नू देखो, मन्ने इब नौकरी लागणा है, और वो भी माँ तै मैं किस तरह कह दूंगी, माँ तो मेरे रिश्ते का जिक्र भी कोनी करती। अच्छा लागेगा इब जाके मैं नू कहूंगी कि माँ मन्ने ब्याह करना है? माँ ने बेरा कितने सपने देख राखे हैं। तो उनकी टेंशन तू ना ले ना, मैं रह्या तेरे गेल्या। टेंशन क्यों ना लूं? अर थाम कब तक कर द्योगे? काल नै मैं नौकरी लाग जाऊंगी तो मैं अपनी माँ का जिंदगी भर कर सकूं, क्यों मेरी तो माँ है वा, पर थाम ना कर सकते। थारी रिश्तेदारी जुड़ेगी उड़ै, खून के रिश्ते कोनी थारे। पागल, मेरी भी तो उतनी माँ लगेगी जितनी तेरी है। ये सब सिर्फ कहण की बात है, सबके माटी के चूल्हे हो हैं, जिंदगी भर का सहारा कोई ना देता। अच्छा ठीक है, तू टेंशन ना लेवे, मैं तन्ने नौकरी लवा दूंगा, पर बाकी एक आदमी मन्ने भारी ना है घणा। वा बात कोनी, पर फिर भी रिश्तेदारी में किसे के पीसे देण नै जी ना करता, कोई अपने घर की कमाई ना बांटणा चाहता। और ब्याह बाद किसी नौकरी करी जागी, थमने भी बेरा घर का काम, सौ झंझट हो जा है, कोनी पढ़्या जाता। कोई ना, तू जिस बड़ कहेगी फिर मैं उस बड़ कर दूंगा, तू टेंशन ना लेवे। मैं तो कुछ ना चाहती, बस इब अगर आपकी माँ की तबीयत इतनी खराब है तो मैं घर नै कर लूँगी माँ तै बात। पर हाँ, एक बात का ध्यान राखियो, मेरी पढ़ाई डिस्टर्ब ना हो, बस मैं पढ़ लूँ और नौकरी लाग जाऊँ। कोई नहीं, मैं तेरा जांदे के साथ एडमिशन करवा दूंगा, शादी होते के साथ। पक्का एकदम? पक्की यार। चलो ठीक है तब। माँ, के करण लाग रही है? क्यों इनकी डाली तोड़े है? आग बाल लूंगी चूल्हा में। आग, के होगा इन तै? आग बळ जाएगी बेटा। हाँ, के माँ, मन्ने बात करनी तेरे तै। के बात करेगी, कर। बैठ एक बार। रुक जा, कदे आवे छिपकली हो पाछे ना। माँ, समझ में ना आ रहा किस तरह कहूँ तेरे तै। तू छो में तो नहीं आओगी ना, नू बता। आज तक इसा होया है जो तेरी बात पर मैं छो में आई हो? माँ, मैं कॉलेज में एक लड़के ने पसंद करूँ और मैं उससे ब्याह करना चाहूँ। बेटी, मन्ने तेरे पे या उम्मीद ना थी जो तू मन्ने इसी खबर सुनावेगी। हैं? माँ, वो बहुत अच्छा लड़का है और बहुत अच्छे परिवार तै है, बहुत गुण है उसमें, ना ऐल बैल, ना कोई नशा पता, पढ़ाई में भी होशियार है। माँ, के दिक्कत है? प्रिया, तन्ने इतनी बड़ी बात कह दी ना, तो तू पढ़ लिख के ना नौकरी लाग जा, फिर जिस छोरा ने पसंद करा है ना, मैं उससे तो ब्याह कर दूंगी तेरा। सोची तो मन्ने भी न्यू थी, अक 2-3 साल बाद ब्याह करूंगी, इतना नौकरी लाग जाऊंगी, पर इब या चीज ना हो सकती। प्रिया, इब्बे के तेरी उम्र होगी? माँ, उम्र तो ना हुई, पर उसकी माँ का हार्ट की दिक्कत है, अर बाबू भी कोन्या उसका। उसकी माँ नू सोचा है अक मेरी आंख्यां आगे मेरे बालक ब्याहे जा, बस जा मारे जिद कर रही है। अच्छा, तन्ने उसकी माँ की तो दीखगी, और तेरी माँ, जो तेरी माँ तेरे ऊपर दिन तोड़ रही है। माँ, तन्ने इसा लागे है अक तेरी बेटी तन्ने बेसहारा करेगी? उसने मेरे तै वादा करया है माँ, अक ब्याह होंदी वो मेरा एडमिशन करवाओगा और पढ़ाई में पूरा सपोर्ट करेगा माँ। और माँ, बेरा तन्ने, तेरे साथ साथ उसका भी यो सपना है कि मैं नौकरी लागूं, तेरा सहारा बनूं। वो सच में बहुत अच्छा लड़का है। बेटी, मन्ने विश्वास नहीं होता जो ये ब्याह तै पहले किम्मे है और ब्याह के बाद में फिर ये किम्मे किम्मे है। माँ, अच्छा चल, मान गई मैं तेरी या बात भी कि तू आज तक उससे मिली ना है, उसके परिवार ते भी ना मिली है, तो तन्ने कोनी होंदा भरोसा, पर तन्ने अपनी बेटी पे तो है, मेरे पे तो विश्वास होगा। हाँ, तेरे पे विश्वास है बेटा। बस तो माँ, तू मेरी या बात मान ले, मामा और तै कह दे, और प्लीज माँ, मेरा ब्याह कर दे उस गैल। अच्छा, बस मैं कर दूंगी तेरा ब्याह, जरूर करूंगी। माँ, तेरी बेटी तेरे ते वादा करा है, तन्ने पक्का नौकरी ला के दिखाओगी, देखिए तू। ठीक है। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, 4-5 दिन हो गए तो सब रिश्तेदार भी गए, सारे रीति रिवाज भी पूरे हो लिए, तो मेरा एडमिशन करवा दो ना, किताब भी खोल के ना देखी मैंने। 4-5 दिन तो ब्याह नै होए हैं, तेरे आंदे पढ़ाई की लागी। कमाल करो, पूरे 5 दिन हो गए उरा आए, और 5-7 दिन शायद घर ने, मैंने किताब भी खोल के कोन देखी, सब किमे भूल जाऊंगी मैं, इसी पढ़ेस्त्री हूँ। ठीक सै, मैं करता हूँ आज माँ तै बात, करा दूंगा मैं तेरा एडमिशन आज। तो के रात ने जाके बात करोगे, कल बात कर लियो। और फिर बात के करनी है, एडमिशन ही करवाना है या माँ तै परमिशन लोगे, पढ़ानी है कि ना? कोई ना, तू टेंशन ना लेवे, सुबह होण दे। और अगर माँ ने नू कह दी तो कि घर का काम कौन करेगा या पढ़न चली जागी, क्योंकि बूढ़ी लुगाइयां का ऐसा ही दिमाग हो है। कोई बात नहीं, वा मेरी जिम्मेवारी है, तेरी नहीं है। हाय, मैं नू पूछूं, घर के काम की के कहोगे? घर के काम करना माँ इब ठीक है, और पूजा भी है, और तू टेंशन ना ले, किमे कमी बेशी रही तो मैं भी देख लूंगा। तो कल की मैं पक्की मानूं? हाँ, विश्वास कोनी के तन्ने मेरे पे? विश्वास तो है ही, और खुद ते भी ज्यादा। पर अच्छा, एक बात और बताओ। हाँ। कॉलेज में जाऊंगी तो साड़ी पहन के जाना पड़ेगा? अरे बुद्धू, जो तेरा मन करे वो पहर के जाइए, कोई रोक टोक कोनी तेरे पे। चलो ठीक है, तो आप कल माँ ने समझा दियो, आराम ते बात कर लियो। और इब तो मैं और ज़्यादा मेहनत करूँगी, क्योंकि सासरे में इतनी पढ़ाई करती हूँ भी अच्छी ना लागूँ। और इब तो माँ भी एक एक दिन बहुत मुश्किल तै काटेगी। माँ भी नू बाट देखे जा है, कद नू खबर सुनाओ कि मेरी नौकरी लाग गई। भड़क ना ले तू पर। ठीक है। अच्छा, तो इनकी या प्लानिंग चाल रही है, माँ तै बतानी पड़ेगी मन्ने। माँ, उठ ले, बैठ जा। हाँ, कोन जक पड़दी के, कोन नींद आई? अरे पड़ जा मेरे पंद्या ने। नींद माँ इब तन्ने भी ना आवे, बात सुन के ने, तेरी भी उड़ाएगी। इसी के बात सै जो मेरी नींद उड़ा देगी, मेरे तो आगे आसन कोन रहा। बता, के कहती? तन्ने के लाग्गे है माँ, जो या भाभी आई है, या घर ने संभालेगी, घर का काम करेगी? भाई तै बात करण लाग रही थी आगे पढ़ण की। आगे पढ़ण की? किसी बात करे है पूजा? मैं मना कर दी थी भाई ने। हाँ, कहवे तो था वो, अक माँ वो नौकरी करना चाहे, फिर अपने कमी किस चीज की है जो नौकरी करेगी वा? मन्ने ना बेरा माँ, पर मैं उनकी बात सुन के आई हूँ। अर भाभी भाई ने न्यू कहवे थी, मेरा तो जी ए ना लाग रहा, 5 दिन हो लिए किताब खोल के ना देख ली। माँ, मन्ने तो ऐसा लगा वा किताबी कीड़ा है कती। कोई ना, देख लेंगे, सवेरा कर लेगा मेरे गैल बात वो, के कहा। हाँ माँ, न्यू तो भाई कहवे था, अक मैं माँ तै करूँगा बात और कल ही तेरा एडमिशन करवा दूंगा। तो बात करेगा ना, एडमिशन तो मन्ने कराना होगा ना, मैं डांट जाऊंगी, मेरे तो ऊपर थोड़ी जाएगा। ठीक सै माँ, पर तू है ना, होण मन्ना दिए, कुण घर का काम करेगा माँ, वा भी पढ़ण जाण लाग जाओगी तो। मैं, अच्छी बात करे है तू पूजा, मैं नाटण लाग रही तने, कोनी एडमिशन करावां, जरूरत के सै अपना एडमिशन कराण की, और हमने ना नौकरी चाहिए इसकी, छोरा लाग जाएगा, भगवान की दी सारी मौज सै, तेरा बाबू कितना कमा के जा रहा है, बता, चिंता ना करे, और सो जा सात घड़ी, मन्ने भी पड़न दे, गोली ली थी, बता जगा दी तने भी मैं। ठीक सै माँ, सो जा, मैं तो बस न्यू ए बताऊँ थी, और मैं तो पढ़ूँ थोड़ी सी देर, फिर सोऊंगी पढ़ के ने। ठीक सै, जा। और के, ब्याह में फुर्सत कोन लागी, किताब देख ले तू। ठीक सै। हे भगवान, राधे राधे, राधे राधे। हाँ बेटा, बोल। मैं भैणी जाऊँ एक बार प्रिया ने लेके। के काम पड़ गया? उसका एडमिशन करवा के आणा है। एडमिशन करवा के आणा सै? हाँ, और मैं लेट हो जाऊंगा, तड़के आऊंगा, उनके घर ने रुक जाऊंगा फिर रात में। घर ने तो ठीक सै, उनका रुक जाइए, लेकिन एडमिशन कोन करवाना बेटा। क्यां तै माँ, पढ़ने लिखने में कौन सी गलत बात सै? बेटा, पढ़ण लिखण की कोई बात कोनी, ना गलत बात है। इब अपना घर ने संभालो, और सासरा है इब उसका। पढ़ लिया अपना बाप का घर ने बतेरा जितना पढ़ना था। माँ, ब्याह तो उसने मजबूरी में करया है, या तो मन्ने थारे तै पहले बताई थी। ठीक है बेटा, पहले बताई थी, कोई मजबूरी कोनी उसकी, ठीक सै। आड़े काम करो, संभालो, और मन्ने पहले न्यू कही थी तेरे तै, अपने किसी चीज की कमी कोनी। उसने नौकरी की जरूरत सै बता, तू कर ले नौकरी। माँ, मन्ने उसतै पहले कही थी। के कही थी तन्ने? माँ, उसने तो नौकरी करनी पड़ेगी, कोई कोनी उनके घरां। ना उसका बाबू, ना उसका भाई। अरे बेटा, आप ही रहे इबे, उन्नै कोई भी जरूरत पड़ेगी उसकी माँ नै, आप ही लावांगे उसका सहारा। माँ, मैं उस तै न्यू कहूँगा कि तेरा एडमिशन ना कराऊँ, तो वा बेखामनी चिंग रहेगी। बेटा, न्यू बतावै ना, अर उनकै घरां ले जा, अर अपणी माँ तै मिलवा के ना, अर तड़कै आ जाइए तू। ठीक सै? जाऊँ। अर भळो लिए उसनै। ठीक। हाँ, न्यू कह चल तेरै घरां ले चालूँ सूं। ठीक। और के, किमे बहाना लगा दिए बेटा, स्याणा सै तू। के बता, नौकरी की जरूरत सै, म्हारै क्या ही कमी सै। और माँ जी, ठीक ठाक हो? तबीयत पाणी ठीक है आपकी? हाँ बेटा, ठीक ए सूं। बाकी बेटी ब्याही है, उस दिन पीछे तो थोड़ा हा तबीयत डाउन में चाल रही है। अर फेर एक दिन ना एक दिन ब्याहणी तो थी ए मन्नै या। सुणो, मैं न्यू कहूँ थी, 5-7 दिन रुक जाओ के माँ के धोरै? ना ना, पागल है, माँ तो एक दिन की कह के आ रही। हाँ। बेटी, फिर रुक जी। ठीक कह बटेऊ, इब खड़ी खड़ी भेजी है तेरी सासू नै, तो इब तो तू चली जा, फिर तेरे मामा नै भेज दूंगी लेवण तै, आ जाइए। ठीक है, बाकी पूरे रास्ते एक के बात करती आई हूँ, आप तो आपने जवाब नहीं दिया। मैं न्यू पूछूं थी, पहले एडमिशन करवा के आणा था आप नै, आप सीधे उरै आगे मन्नै लेके। प्रिया, बेटा तन्नै एडमिशन ना लिया है, लेट कोनी होगी? माँ, एडमिशन की तो बात इसी है, इस तै तो मैं किमे कहूँ कोन्या, आप तै मैं सारी बात बता दूंगा। आप समझाइयो माँ इसनै। के समझावणी है बेटा, बताओ। मेरी माँ नौकरी करण तै नाटै है अर पढ़ाण तै भी नाटै है। या तो बेटा थारी गलती सै। ब्याह करण तै पहले तो न्यू कह रहे थे, हम आप पढ़ा लिखा के नै नौकरी लगवावांगे, अर इब थम इन बातां तै मुकरण लाग रहे हो। तो के जरूरी है माँ? जरूरी क्यों ना बेटा, थमनै सारी बातां का बेरा सै, मेरे धोरै सारा ए के सै। माँ, मैं रह्या सारा, कदे भी दिक्कत पाणी नहीं आण दूंगा। अर मेरी माँ नै भी न्यूए कही है। बहुत देर होगी मन्नै थारी बात सुणते। अर या बात थमनै मेरे तै घर नै क्यों ना बताई? मैं माँ तै उड़ै ही बात कर ल्यूँ। अर रही बात सारे की, तो एक बै लगा द्योगे, दो बै लगा द्योगे, सबकै माटी के चूल्हे हो हैं, हर बार थम भी सारा ना लगा सकते। क्यों ना करूँ मैं प्रिया, मैं अपणे घर का भी तो करण लाग रह्या हूँ, इन्नै भी कदे दिक्कत कोनी आण दूँ। देख ले बेटी, मैं पहले नाटी थी अक पहले नौकरी लाग जा अर फेर ब्याह करवाइए, तू मानी नहीं मेरी। तो माँ, मैं के करती, इननै कंडीशन इसी टेक दी। जब तो इनकी माँ इतनी सीरियस बीमार हो रही थी जिसकी कोई हद नहीं, जो राज्य मरेगी। अरे। प्रिया, तन्नै न्यू कोनी लागता तू किमे घणी बोल रही है? हाँ बेटी, न्यू नहीं बोल्या करै सासू के बारे में। तू जाके नै बात करिए तेरी सासू तै अर मान जाएगी वा। माँ, बात तो इननै करनी चाहिए। भरोसा तो इननै दिलाया था ना मेरे ती, अक पढ़ाऊंगा, सपोर्ट करूंगा, नौकरी लगवाऊंगा। अर सारी बातां तै मुकरो थम। बेटा, आप भी समझाइए अपणी माँ नै। ठीक सै, मैं करूँगा जाके बात मैं। छो देख इनका। कोई बात कोनी बेटा, बाळक सै। हाँ, ये बाळक घर में। तू भी बाळक सै, समझ जाओगे उम्र के अनुसार तै। चाल, इब चालां। चाय बणा ल्यूँ एक बार। आए हैं जब के चालां, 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 चालां। रोटी पाणी कर दो राण की। हे बेटी, ये छो ना मार ले तू। हाँ बेबे, किस तरह बुला सै देश? मन्नै भाई न्यू बुलाया है, छोरी सै परेशान। पहले तो उननै झूठ बोल दी, अक हम छोरी नै थारी नै नौकरी लगवा देंगे अर थम ब्याह कर ल्यो। मैं उनकी बहकाई में आगी, ब्याह दी। ना तो एडमिशन दिवाते अर ना कोई नौकरी की तैयारी, बस उननै काम काम दिखै है। मैं लिवाऊंगी भाई तलाक। तलाक? हाँ। तलाक तो कोई समाधान कोनी बेबे। तो भाई मन्नै के दिखै है? मन्नै तो मेरी छोरी न्यू दिखै है, मन्नै बुढ़ापा का किसका सहारा है? नहीं, सहारा तो ठीक सै, पर न्यू अगले तै बात करी है? बटेऊ छोरी आए थे अर समझा दिया था बटेऊ। आड़ै तो हाँ हां करके न चल्या गया, उड़ै जाके न फेर पलटी मार गया। वो है झूठ उनकी तो। तो वा चौधरण के कहै? चौधरण तो काम की कोनी, वा काम की हो तो सारे काम हो जावें। या बात तो गलत सै भाई। देखो, तलाक तो समाधान सै नहीं, पर न्यू है बोल बतला के जब इसके समाधान निकलेगा। तो भाई, आपां दोनों भाण भाई चालांगे और आप बात कर लियो, वा के कहेगी। ना, बतलावांगे, चौधरण तै बतलावांगे। बटेऊ के कहै? बटेऊ तो भाई छोरी की भी कह देवै है, ना अपनी माँ की भी, दोनों हाथां में लाडू ले रहा है। चलो, उन तै बात करांगे भाई। कर लिए भाई, बाकी छोरी की सुणिए। ना, पहले छोरी की तो सुणांगे, छोरी तो पढ़ाई जरूरी है ना, पढ़ाई भी जरूरी है। इतनी पढ़ा दी, लिखा दी, बाकी वो अगर ना कराओगे तो फिर उसके वो साल खराब जाएंगे। इब न्यू बता भाई, तेरा जीजा के कहा करता, अक मेरी छोरी नै अफसर लगाऊंगा, हैं? रह गई उड़ै। भाई, उसके तो ख्वाब न्यारे थे, उसके न्यारे ख्वाब थे। तो उसके ख्वाब मैं तो पूरे करूं। करांगे, चौधरण तै बात करांगे, तू कच्चा मन मत करे, करांगे उसतै बात। बस मन्नै बता दी भाई, मैं थारे ऊपर बोझ बनना ना चाहती। मेरी छोरी नौकरी लाग जाओगी ना, तो मन्नै वो ए सहारा बहुत सै। बेबे, बोझ तो किस पे है? चाँच दी तो चुगाई भी जरूरी वो ही देगा, संभालने वाला वो ही है। भाई, ठीक सै, ज्यूकर तन्नै अच्छी लागै ना, तो न्यू करिए, बाकी मेरी सुणिए जरूर भाई। ना, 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 थोड़ा चालांगे और उनतै बतलावांगे और छोरी नै पढ़ावांगे ना भैया, कोई बात थोड़ा है। ठीक है, मैं चाय बना दूँ थोड़ी सी। अच्छा। मैं तो धो ए दूँ, फेर चाय बनाऊंगी इसमें तो। प्रिया। हाँ माँ। के करै है उरै नै? कुछ ना, बस काम ही करूँ थी। के बात, क्यों टेंशन में सै? क्यों मुंह फुला रही मेरे तै तू? मैं क्यों मुंह फुलाऊंगी माँ, मन्नै क्यों, काम करूँ थी मैं तो अपना, बताओ। ना बेटा, मन्नै लाग्गै दो दिन हो गए हैं। ऐसा कुछ कोन्या माँ, वो बहम है थारा तो। तू के सोचै है बेटी? बेटी आई सै ना, तो बराबर का तेरी माँ ती बेटा भी दिया सै मन्नै। अच्छी बात है तो माँ, मैं कद नाटू हूँ, मैं कदे किमे कहूँ थारे तै? बेटी, बिना ए कहे तेरे चेहरे पर साफ साफ दिखण लाग रहा है। के दिखण लाग रहा है? किसे के सपने मर जा ना, किसे की माँ का सहारा खुस जा, तो उस बेटी का चेहरा इसा ही होया करे। ए भोली बेटी, तेरी माँ का पूरा सहारा बणांगे हम। क्यां तै तू इतनी टेंशन ले रही है? और जै घणी टेंशन सै, न्यू सोचै तेरी माँ एकली सै, तो बेटा उसनै आड़ै ल्या। ये सिर्फ कहण की बात होया करे, इतनी तो पागल मैं भी कोन्या, समझ गए? ए भोली, तन्नै इब तो इतना ही बेरा लग गया के मेरे बारे में? ल्या तू तेरी माँ नै और राख के देख लिए, एक दिन भी न्यू कोनी कहूँगी मेरी बेटी, अक क्यों आई थी तेरी माँ। माँ, मन्नै बेरा है, थाम मीठी मीठी बात क्यां तै करण लाग रहे हो। और एक बात बताऊँ, आ जाएगी मेरी माँ, और के बेरा थाम कोन्या भी कहोगे किमे, लेकिन घणे दिन नहीं, हफ्ता 10 दिन, लास्ट महीना, इतना ही काटोगे, ज्यादा नहीं। ए बेटी, इस बहू नै क्यूकर विश्वास दिवाऊँ मैं? के करूँ मैं इसकी खातर? ले, कहूँगी, आर्यन तै बात करूँगी मैं आज। ठीक सै। भाई, तन्नै एक बात बता दूँ, वो बोलेंगे मीठे मीठे, और उनकी बातां में ना आइए। आपां नै छोरी का तलाक करवाणा है। चलो, इब चाल के देखांगे ना, वो बतलावांगे, वो के कहें, उनकी बात सुणां, फिर देखांगे ना। तेरे तै कह दी, बस अपनी जबान पै अटल रहिए। ठीक है। राम राम जी। आओ बैठो। बैठो। क्यों तकलीफ करी? आर्यन आवे था लेण नै। ना जी, हमनै तो कोनी बेरा, हम तो ले आए। आर्यन? उरै आ बेटा। और ठीक ठाक सारे? हाँ, ठीक ठाक। और जी, ठीक सै ना सारा? हाँ, बिल्कुल ठीक ठाक। हाँ, माँ। ए बेटा, के बात? फोन करा तू मन्नै कोई, तो ले आइए जाके ना। माँ, मैं लिकड़ूं था बस। अच्छा। ना बेटा, आप क्यों तकलीफ ठाओ थे, हम आए गए। ना जी, मन्नै तो कह दी थी सवेरे ही, मैं चला जा बेटा। और किस तरह, बताओ। इनका फोन आया था हमारी बाहण का। अच्छा। हाँ जी, अब छोरी के चालणा है एक बार। हाँ, हाँ। चौधरण, हम किसे बिना लड़ाई झगड़े के फैसला करण आए हैं, आप फैसला करो। के कहण लाग रहे हो चौधरी साहब? फैसला क्यां का? आर्यन? हाँ माँ। के कहण लाग रहे हैं? प्रिया नै बुला दो। प्रिया, प्रिया। माँ, मामा। आ जा, आ जा बेटा। ठीक है ना? ठीक हूँ। ठीक है बेटा। मैं तो ठीक हूँ माँ। और तू ठीक सै ना तू? हाँ, एकदम बढ़िया। यो अचानक किस तरह होया? तेरी मम्मी नै फोन करया था कि भाई प्रिया के चालांगे। के बात होगी माँ? बेटा, मैं चाहूँ फैसला और तलाक लिवाऊंगी मेरी बेटी का। माँ, पर इब इसी कोई बात कोन्या। ना, इनकी बातां में ना, एक बारी देख ली, दो बारी देख ली, तीसरी बार तन्नै फिर धोखा देंगे ये। माँ, मैं इनकी कही हुई बातां में कोनी आ रही। मन्नै तो इनकी लुक के बात सुनी थी। माँ, तन्नै ना बेरा, जिसे सब हो ना उसे कोनी है। अर जिसी तू सोचे उसी कोई बात भी कोन्या। देख ले भाई, इसमें बचपना है या फिर पिंगल गी। माँ, तू मेरी बात तो सुन ले पहले। अपनी आली गाए जाओ हमेशा। जब माँ मेरे से भीतर रसोई में बात करके इनके धोरै गई ना, तो मैं भी पीछे पीछे गई थी। और आर्यन। हाँ माँ। के करे है? माड़ा परै नै आ। मैं न्यू कहूँ सूं, तेरे सासरे चला जा तू। क्यों? क्यों के, तेरी सासू नै लिया बेटा। किसी बावली बात करे है माँ? बावली कोनी कहूँ, ठीक कहूँ हूँ। वा एकली बेचारी, उड़ै जी कोनी लाग रहा होगा उसका। आ जाएगी आड़ै, बेटी नै देखेगी, अपणे में रहेगी, जी लाग जाएगा। अर एक बात और सै, मन्नै भी आण जाण प्यारा हो जाएगा। हम बोलांगे अर बतलावांगे अपणा, रह लेगी वा आड़ै। किमे कारण भी होगा माँ उरै ल्याण का? दाऊ हाथ पैर चालण लाग रहे, दाऊ काम करण लाग रहे हैं। मेरे तै ना बहू है ना, सारा दिन उदास रहवै सै, अर मैं कोनी देख सकदी। उसकी माँ आ जाएगी ना, तो उसका भी जी लाग जाएगा। तो माँ, जी तो लाए सरेगा उसने। मैं न्यू कोनी कहंदी अक जी कोनी लाणा। अरे वो दाऊ खुश रह लेगी और उसका भी मन में न्यू आ जाएगी अक देख, मेरी माँ की पूरी केयर करे सै, और सारी बार या ना या उदास रही जा सै। तो माँ, पापा तो किमे गलती कर नहीं रहे। बेटा, गलती तो अपणी हो ही रही सै। वा पढ़ण की कहण लाग रही अर आप ही नाटण लाग रही। माँ, अपणे तो ऊपर होके जाओगी कित, ना तो आपां किसी चीज की कमी छोड़ते। रही बात पीसे धेले की, उनके घरां पहुंचा दिया करांगे आपां। ना बेटा, ले आ उसनै, ठीक सै। आड़ै रहवैगी ना, तो इसका जी है ना और सा हो जाएगा, खुश होवैगी या। तो देख ले और माँ। मैं इसनै उदास देख के कोनी राजी बेटा। कोई ना माँ, तेरी मर्जी है, बाकी मैं तेरे गैल बहस तो कर नहीं सकता। हाँ, नहीं कर सकता ना, तो चल्या जा और लिया जाके। ठीक सै, तो मैं चल्या जाऊंगा। हाँ, ठीक सै ना? ठीक सै। चौधरण, एक दूसरे कानी के देखो सो? आप आए, बहुत अच्छी बात सै, लेकिन बैग ल्याणा था अपना पैक करके ना। चौधरण, या बात सुन के ना तो मन्नै इतना यकीन हो गया अक मेरा जिंदगी का सहारा एक आप सो, अर उरै रहण की जरूरत ए कोनी, मैं मेरे घर नै रहूंगी। ना जी, कोनी जाण द्यां, आड़ै रहणा ही बाप नै। माँ, हाँ। मन्नै भी माफ कर दो, मैं थारे पर शक करे गई। बेरा ना मेरी माँ के किमे सहारा लगाण दोगे कि ना, उनकी मदद करण दोगे कि ना, क्योंकि कोई ना होता इसा, अपनी कमाई का हिस्सा कोई ना कर सकता दूसरे के घर में। बस जै मारे मैं जिद करूँ थी नौकरी करण की। इब आप जिस तरह कहोगे ना, उसे तरह रहूंगी मैं। मैं सिर्फ इतना ही चाहूँ, तुम खुश रहो। सुदेश, निहाल हो गए इसे रिश्तेदार पाके। तू बार बार कहा करते ना, भाई रिश्ता देख, रिश्ता देख। मैं भी नहीं कहूँ इसा रिश्ता। एक नंबर का परिवार मिल रहा है बेबे। बेटा, तो तू बना दी। हाँ, बना। और क्या? चौधरण, मेरे तै भी गलती हो रही है। ना, ना। बस मेरे थोड़े दिमाग में न्यू आ गई कि मेरी बेटी दुखी सै। कोई बात नहीं, आपकी सच्ची है। ये तो चौधरण होया ही करे। जिसकी बेटी सुखी, उसका सब किमे सुखी। और माँ का मन है ना, बेईमान होया ही करे। हाँ, होया करे बेटा। बेटा, तू भी मन्नै माफ कर दिए। ना, किसी बात की। मेरी गलत सोच हो गई। बालक सै यो आपका, के बात करो चौधरी? चल बेटा, जा।